नवा रायपुर म आंदोलन करत किसान मन संग प्रदेश के मुखिया भूपेश बघेल करिस भेंट। किसान मन के मांग म जल्द ही उचित फैसला करे के दिहिस आश्वासन। सांसद राहुल गांधी के आग्रह म भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना म हितग्राही मन के राशि म करे गइस बढ़ोतरी। अब हितग्राही मन ल 6 के बजाय 7000 मिलही सहायता राशि। पूर्व सीएम रमन सिंह के ओएसडी रहे ओपी गुप्ता ला हाईकोर्ट ले मिलिस जमानत। नाबालिग छात्रा के यौन शोषण मामला म करे गए रहिस गिरफ्तार। चौथा बार याचिका लगाए म मिलिस राहत। राहुल गांधी के प्रवास ल लेके रायपुर म लगाए गए स्वर्णिम विकास प्रदर्शनी 4 अउ 5 फरवरी के घलो रही जारी। आम जनता प्रदर्शनी म जाके कर सकत हे भ्रमण। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध साहित्यकार अउ राजभाषा आयोग के पूर्व अध्यक्ष दानेश्वर शर्मा के होइस निधन। मुख्यमंत्री भूपेश बघेल निधन म जताइस शोक। शर्मा साहित्यकार, लेखक समेत कई विद्या म रहिस पारंगत। बलौदाबाजार म गुरु घासीदास बाबा के फ्लैक्स फाड़ के नाली म डाले जाय से आक्रोशित सतनामी समाज चक्काजाम के संग कोतवाली थाना के करिन घेराव। आरोपी मन के 3 दिन के भीतर गिरफ्तारी के आश्वासन म आंदोलन करिन खत्म। पूर्व कांग्रेस अध्यक्ष राहुल गांधी के रायपुर प्रवास के दौरान भाजयुमो कार्यकर्ता मन के गिरफ्तारी के कोरिया म देखे ल मिलिस विरोध। मनेंद्रगढ़ म विरोध करत हुए सीएम के जलाए गइस पुतला। सूरजपुर के छत्तीसगढ़ हाइड्रो पावर प्लांट म मजदूर के मौत के बाद ग्रामीण होइन आक्रोशित। मृतक के परिवार, महिला अउ क्षेत्र के जनप्रतिनिधि मन के संग भैयाथान मुख्यालय म सड़क जाम कर मुआवजा के करिन मांग। बीजापुर के कुटरू थाना क्षेत्र म नक्सली मन एक बार फेर मचाइन तांडव। पुल निर्माण कार्य म लगे दू वाहन ल करिन आगी के हवाले। बरगापारा भैंसाबाड़ी कना घटना ल दिहिन अंजाम। एडिशनल एसपी पंकज शुक्ला घटना के करिस पुष्टि।